ये गिरिस पाके आमा। पाके आमा कोनो कोनो ल मिलथे भइया। मोर भाग। जंगल राज के आमा में कतेक मिठास हावे। अरे, ये नरवा में कइसे पूरा आगे हे? लागत हे ऊपर डहर पानी गिरे होही। अब नरवा के ओ पार कइसे जाहूं? अरे, डोंगा चलत हे, चलव जांव। ए गा डोंगा वाले भाई, ए डोंगहार भइया, सुन तो गा। काय गा, काय गा सियान? मोला ओ पार जाय बर हे भइया, अउ आजेच आय बर हे। आय अउ जाय के कतका लेबे तेला बता। आय जाय के? हव। 10 रुपया लिहूं गा। भाई, मैं ह मोल भाव नइ करंव। ले, 8 रुपया लेबे भइया, फेर जल्दी कर। ले चल रे भाई, चल। चल। ये ले 8 रुपया रख रे भइया, अउ मैं ह आजेच आवत हंव, अगोरबे भाई। ले ठीक हे, जा, आप मन ला अगोरिहंव। वाह, इहां तो बने सोज-सोज सइगोन साजा के रूख हे। अब इहिंचे रोज आवत रहूं। अरे बाप रे, ये बघवा कस लागथे ददा। हे भगवान, हे बजरंग बली, मोर रक्षा कर भगवान। हे भगवान, जीव ला बचा, कइसे बचांव, कइसे बचांव? ये बघवा आज खा डरही लागथे। हे भगवान, ये दे, हाँ, ये दे, ये लकड़ी के ढेरी हावे, एमे आगी लगाथंव। ये एक ठो आगी वाला लकड़ी ला धर के रूख में चढ़ जाथंव। अब भाग्य कस लागथे ददा। अब जल्दी एकाध सइगोन रूख ला काटंव, जाय बर हे, नहीं तो बेरा हो जाही। ए लकड़हारा, ए भइया, ए भइया। कोन चिल्लाथे? कोनो दिखय तक नहीं। कोनो होही, मोला का करे बर हे? ए लकड़हारा, ए भइया, ए भइया, अरे झन काट गा मोला। कोन चिल्लाथे? दू बेर होगे, फेर दिखय घलो नहीं। कोनो भूत ह तो हाँक नइ पारत होही। हे भगवान, यहाँ जंगल में भूत हे तइसे लागथे। मैं हरंव भइया, मैं ह कोनो भूत परेत नोहंव। ते भूत परेत नोहस, त कोन अस? अतेक घन जंगल में ते काय करत हस? मैं ह बन देवी आवंव। अउ मोर घर इही जम्मो जंगल मन आय। मैं ह जम्मो रुखराई म बसेरा करथंव। आय? तेहा जम्मो रुखराई म बसेरा करथस? तेहा परेतिन होबे। सियान मन बताथे तउन बात आज एकदम सच लागत हे। नइ भइया, मैं ह कोनो परेतिन-वरेतिन नो हंव। मैं ह बनदेवी आवंव। आज इहाँ उहाँ भटकत हवंव। कभू ये जंगल, कभू ओ जंगल, कभू इहाँ, कभू उहाँ। जम्मो आदमी मन आज मोर बइरी बन गे हें। बइरी बने हे अउ आदमी जात ह? नहीं, अइसन नइ हो सकय। हाँ भइया, अइसनेच होवत हे। आदमी ह अतेक निर्दयी नइ होवय। कहूँ आदमी मन अतेक निर्दयी नइ होतिस, त आज मोर जगह-जगह बिनास नइ करतिन। जेती देखथंव, ओती मोर बिनास होवत हे। रात दिन काटत हे आदमी ह मोर हाथ पाँव ला। आदमी मन जिही पतरी म खाही, उही म छेद करइया हो गे हें। वो कइसे बनदेवी? वो अइसे हे, रात दिन आदमी ला जिंदा राखे बर हम ह तो ऑक्सीजन गैस छोड़थन, अउ कार्बन डाइऑक्साइड गैस ला हम सोख लेथन, जेकर ले आदमी ला बीमारी झन होवय, अउ आदमी मन हमला उल्टा काटत हें। केहे बर तो तैं सिरतोन कहत हस बनदेवी, फेर आदमी के जम्मो काम लकड़ी ले पूरा होथे, त लकड़ी नइ काटही त काम कइसे पूरा होही? हाँ, इहेच ह तो मोर सबले बड़े गलती हे। मेंह आदमी ला नानपन ले सियान होवत तक ले सहारा देथंव। लइकापन म रेंगे बर सिखाए खातिर ढकेली गाड़ी बनथों। घर के जरूरत के समान, कपाट, कुर्सी, टेबल, बेंच, कुर्सी, बाजवट, पलंग, खटिया सब्बो बनथों। घर बनाथों। बुढ़ापा म लाठी बन के मिहीच ह आदमी ला सहारा देथों ना। फेर मोर सबले बड़े गलती ये टंगिया के बेंठ हरे। कहूँ मैं टंगिया के बेंठ नइ बने रहतेंव, त आज आदमी मन मोर घेंच ल नइ रेते रहतिन। तभो ले सबो आदमी कान खोल के सुन लो, जौन दिन मेंह नइ रहिहूँ, ओ दिन कोनो जीव ये दुनिया म नइ बाँचय। सब नाश हो जाही, सब जर जाही, राख हो जाही। नहीं, बस कर, बस कर बनदेवी, बस कर, चुप हो जा। भगवान खातिर चुप हो जा बनदेवी, चुप हो जा। वो दिन ह ज्यादा दुरिहा नइ हे लकड़हारा। अब जंगल बाँचेच कतका हवय गा। एखरे सेती तो मौसम म घलो बदलाव होगे हवय। अब तिही देख, सही बरसात के दिन म कुंवार कस घाम उए रहिथे, अउ धान लुए के दिन म यह झड़ी करत हे। ये सबो ह जंगल कटाई के कारण आय। नहीं बनदेवी, आज के बाद अइसन नइ होवन दे। अइसन झन होवय, एकर बर कुछु रद्दा तो बतावव। हाँ, अब तैं रद्दा बताए बर कहिथस, त मोर बात ल कान दे के सुन। ये जम्मो परिया खेत भर्री भांठा म आज ले हर आदमी ह पांच पेड़ साल म चारों मुड़ा में लगाही, अउ फेर देख कइसन हरियर हरियर दिखथे। वो तो सब ठीक हे बनदेवी, फेर बारे बर लकड़ी तो लागबेच करही, अउ घर दुआर बनाए बर लकड़ी तो लागथेच ना। वो तो लागहीच, फेर आदमी एक पेड़ रुख ल काटथे तो काटे के पहिली सोच ले। अरे, ओला दू पेड़ रुख लगाए ला पड़ही, अउ नइ लगाए सकय तो ओला काटे के अधिकार घलो नइये। सही कहत हव बनदेवी, कहूँ आदमी कोनो ला जीवन नइ दे सकय त मारे के अधिकार तक नइ हे ओला। मैं आज ले कसम खा के परन करत हंव, आज के बाद अइसन तुंहर ऊपर अन्याय नइ होवन दंव, अउ एकर खातिर तुंहर आशीष चाही बनदेवी। मोर आशीष तुंहर संग हे, जावव अउ चारों मुड़ा हरियाली बगरावव। जावत हंव बनदेवी, जावत हंव, जावत हंव। आ गेव? अई, लकड़ी ला कहाँ रख देव? लकड़ी नइ दिखत हे। आज ले लकड़ी नइ काटंव बुधिया, अउ ना दूसर ला काटन दंव। ये तुमन ला आज का हो गे हे? लकड़ी नइ काटंव कहिथव, त खाहू काला? आज जंगल में बन देवी मिले रिहिसे, ओ मोर आँखी खोल दिस बुधिया। पेड़ पौधा काटे म मनखे के जीवन के विनाश हे। ए रूख राई म हमर जीवन हे, एला काट के अपने गोड़ म टंगिया चलावत हन। अब आज ले पेड़ नइ काटंव, भले बनी भूती करके गुजारा कर लेबो। तुमन जिनगी म पहली बार सुग्घर काम करे बर सोचे हव, अउ ए काम म महूँ ह तुंहर संग पूरा पूरा संग दुहूँ, चाहे भले दूनों झन ल बनी भूती करे बर लागय। आहा, आज तोर बात ल सुन के अतेक खुशी होवत हे बुधिया, जेकर बखान नइ करे सकंव। मैं बहुत भागवान हंव वो, जेह तोर सही नारी पाएंव। बस बस, जादा चना के रुख म मोला झन चढ़ाव। नहीं बुधिया, आज मैं सिरतोन म बड़ खुश हवं वो। अब गोठियाते रहिहो, ते सरपंच करा जाहू। आज तो सरपंच करा जाहू ना, अउ कोतवाल जगह घलो जाव, हांका पराए बर। हहो, जाए बर तो हे, त ले मैं जावत हंव। सब किसान, लइका, सियान बइठक में चलत जावव हो। सब किसान, लइका, सियान बइठक में चलत जावव हो। सब किसान, लइका, सियान बइठक में चलत जावव हो। सब किसान, लइका, सियान बइठक में चलत जावव हो। आप मन ला मालूम हे कि काबर बैठक बुलाए हे? समझ में नहीं आवत। गांव वाले, जम्मो पंच परमेश्वर अउ बैठक में आए सियान लइका, जम्मो झन ह आज मन म सोचत होहू, का के बैठक होवत हे कहिके। त सुनव, आज के बैठक ला पहारू ह बलवाए हे। अउ काबर बलवाए हे त पहारू भैया, तुमन बताओ पंचायत ला। हव भैया, आज के बैठक ला मैं ह सकेले हंव। आज मैं ह जंगल गे रहेंव लकड़ी लाए बर। उहाँ मोला बन देवी मिले रहिस हे, अउ अड़बड़ दुखी रहिस हे ओहा। बन देवी मोला बताइस, आज आदमी मन मोर सबले बड़े दुश्मन हावे, जेकर सेती मेंह ए बन ले ओ बन भटकत हंव। जेती देखथंव, ओ कोती रात दिन जंगल के कटई होवत हे, अउ एसने जादा दिन चलही, त बरसा होय बर बंद हो जही, अउ घोर दुकाल पड़ जही, किहिस ओहा। आदमी दाना दाना बर तरस जही। अउ मौसम के बदलाव के बात घलो बताइस। बारिश के दिन म टकटक ले घाम उए रहिथे, अउ धान लुए के दिन म सावन कस सिटरी पानी गिरथे। ये सब रूख राई कटई के सेती आय। सही बात हे भैया, सही बात हे भैया, सही बात। फेर पहारू भैया, ये तो बता, एकर ले बाँचे के कुछु रद्दा उपाय बताइस हावय? हो, बताइस ना। मेंह पूछेंव, आखिर लकड़ी के बिना तो आदमी के गुजारा नइ होवय, अउ लकड़ी काटेच ल पड़ही। तब बन देवी ह किहिस हे, लकड़ी काटो, फेर काटे के पहिली सोच लव, एक काटहू त ओकर सेती दू पेड़ लगाए ल परही, अउ नइ लगाए सकव त लकड़ी ल काटे के अधिकार घलो नइ हे। बन देवी के कहना तो एकदम सहीच हे भैया। हमन बन ला काटते जाबो अउ एको पेड़ रूख राई नइ लगाबो त बन कब तक पुरही? अउ बन देवी कहे हे, गांव के जतका बंजर, भांठा, परिया जमीन हे अउ खेत के मेड़ पार हे, ओमा पेड़ पौधा लगाव, सामूहिक रूप ले बन लगाव, जेकर ले बरसा बने होही अउ दुकाल घलो नइ पड़ही। बन देवी के कहना एकदम सही हे भैया। हमन फालतू समय म ताश अउ गपशप म दिन ला बिता देथन। ओकर ले अच्छा वृक्षारोपण करे जाए अउ नर्सरी वाले मन भी वृक्षारोपण करे बर पौधा 1 रुपया के एक देथे, थरहा फोकट म देथे। तो एकर ले अच्छा हे पेड़ पौधा लगाए जाए अउ अपन गांव ला हरा भरा बनाए जाए। एकदम सही कहत हव सरपंच साहेब, काली ले ताश खेलई अउ गपशप मरई बंद, अउ वृक्षारोपण के काम चालू। कइसे जी गांव वाला हो? हो भैया, हो, हो, हो। सब वृक्षारोपण करबो। काली ले, काली ले रुख लगाए के काम चालू। लगाए बर बड़ी पुण्य के काम हे ये तो। त आज के बैठक ला इही जगह बंद करथन, अउ काली ले पूरा गांव वाले भीड़ जाव पेड़ लगाए के काम मा। चलो भैया, काली बिहनिया ले सब भाठा मा सकलाबो। चलो गा, चलो, चलो, चलो। पौधा लगा देना है, अच्छा बात है, बनाना है। बनाना है। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। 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 जम्मो खेत के मेड़ पार मा, जम्मो खेत मेड़ पार मा। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। सैगुन साजा सरई लगाबो, अउ लगाबो कहुआ। सैगुन साजा सरई लगाबो, अउ लगाबो कहुआ। महालिम गुलमोहर लगाबो, अउ लगाबो महुआ। महालिम गुलमोहर लगाबो, अउ लगाबो महुआ। तबे होई जी, तबे होई जी सबो के भलाई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। आमा, अमली, परसा लगाबो, अउ लगाबो महुआ। आमा, अमली, परसा लगाबो, अउ लगाबो महुआ। गस्ती, नीम, चार लगाबो, अउ लगाबो कर्रा। गस्ती, नीम, चार लगाबो, अउ लगाबो कर्रा। चलो रोकबो, चलो रोकबो बन के कटाई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। बोइर, पीपर, बर लगाबो, अउ लगाबो हर्रा। बोइर, पीपर, बर लगाबो, अउ लगाबो हर्रा। बोइर, पीपर, बर लगाबो, अउ लगाबो हर्रा। बोइर, पीपल, बर लगाबो, अउ लगाबो हर्रा। किसिम किसिम के, किसिम किसिम के बन के दवाई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। जम्मो खेत के मेड़ पार मा, जम्मो खेत के मेड़ पार मा। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। चलो चलो मोर भाई, लगाबो रुख राई। सब किसान, लइका, सियान बैठक में चलत जावा हो। सब किसान, लइका, सियान बैठक में चलत जावा हो। सब किसान, लइका, सियान बैठक में चलत जावा हो। सब किसान, लइका, सियान बैठक में चलत जावा हो। अरे रोजे रोज चलत हे भाई, का बात हे? त कुछ तो बताही तब तो पता चलही गा। काबर अइसन होवत हे? गांव वाले जम्मो झन सोचत होहू, हमर बीच जउन साहब आए हे, वो ह कोन आय? ये मन वन विभाग के अधिकारी आय। अउ ये मन काय कहना चाहत हे, तो एकरे ले सुनव। गांव वाले जम्मो भाई मन ला मोर राम राम। राम राम। आप मन ला बड़ खुशी होही, मेहा एक ठन खुशखबरी दे बर आए हंव। आप मन के काम ला देख के सरकार ह इनाम दे हे। ये इनाम देश में, राज्य में अउ जिला में सबसे पहला नंबर वृक्षारोपण बर मिले हे। एकर बर 50,000 रुपया आपके ग्राम पंचायत ला इनाम मिले हे। छत्तीसगढ़ी नाटक वन देवी के संदेश अभी आपने सुना। इस नाटक के लेखक थे श्रीधर वराडे। इस नाटक में भाग लेने वाले कलाकारों का पात्र सहित परिचय इस प्रकार है। बुधिया पद्मनी महापात्र, वन देवी मृणालिका ओझा, पहारू भीष्मदेव चतुर्वेदी, कोटवार ईश्वरी प्रसाद वर्मा, सरपंच राजेश फाये, वन अधिकारी अंजन राय, डोंगहार गिरवर लाल नागवंशी और अन्य स्वर थे शंकर लाल साहू और रामजी ध्रुव के। मुख्य गायक स्वर था सत्यरंजन गंगेले का। वाद्य पक्ष के कलाकार थे मथुरा प्रसाद यादव, बलराम सेन, भागीरथी, राम खिलावन, विश्राम दास और रामचरण। इस नाटक के निर्देशक थे मिर्जा मसूद। ये आकाशवाणी का रायपुर केंद्र है।